संगवारी हो, एती हमर नरेश भाई देख सकत हा। भात रांधत रांधत फ्री फायर। हाँ, फ्री फायर खेलत हे। एदे भात चुरत हे हमन के, देख सकत हा। त संगवारी हो, आप मन ला बताएन ओती खाना वाना बनत हे कदे वो। एती देख सकत हा हमन के थोड़ा थोड़ा टाइम पास वाला नाश्ता, काबर खाली नहीं होथे त कम से कम मुँह तो थोड़ा चलत रथे त बोर नहीं लगे। ओकर लिए बताएन आप मन ला कि घर वाला ब्लॉग में, घर में रहे त मिक्सचर ले रहेन, चना ले रहेन। एदे देख सकत हा एदे। कैसे नरेश? नरेश एदे पानी वानी पियत हे। खाना पीना बन गे एती हमन के, देख सकत हा। नरेश भाई खाना निकालत हे कहत रहा, गुड़ाखू घसा। गुड़ाखू घसा कहत हा। एदे भात बन गे। घसा नहीं कहूँ, गुड़ाखू वसने कथा यार। ए बड़े भाई के छोटे भाई के लिए मैं। त संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत हे संगवारी हो। त समय बज गे 11, अउ अभी तो हमन पार्किंगेच म हन संगवारी हो, गाड़ी तो नहीं खाली होए कदे वा। त नहा वहा के आए हन, अच्छा लगिस नहाए हन त। अभी सकत हा भोले बाबा पूजा पाठ भी हो गे बढ़िया से। अउ एती पार्किंगेच म हन देख, एदे गाड़ी मन सब खड़े खड़े हे पूरा चारों तरफ। एदे हमर 8011 घलो एती लगा दे रहे। एती सरपंच के गाड़ी एती हाथेच हे, एती देख सकत हा मन काय काय बूता करत हे तेला बतात हँव आप मन। त संगवारी हो, एती हमर नरेश भाई देख सकत हा। भात रांधत रांधत फ्री फायर। हाँ, फ्री फायर खेलत हे। एदे भात चुरत हे हमन के, देख सकत हा एदे। एती एदे गोभी ला अच्छा से कीरा मकोरा ल देख दुखा के साफ कर दइस। एती आलू साफ करई चलत हे एदे। अउ देखत हा एकर लव स्टोरी में काय काय लिखे हे हाथ में टूरा। का करिया, बिन दिमाग के आदमी तो उसने तो रथे। नहीं का? हाँ का? छेरी चराही ते हउ कस न रही। हाँ। छेरी चराथस ना बे। एकर काय संगवारी हो, एकर एदे रंभा के ना, एकर बबा ह छेरी वाला ज्ञान दे गे हे ना यार, दे गे हे कि नहीं? त अब एती खाना वाना बनही त आगे बतात हन संगवारी हो। गाड़ी ज्यादा नहीं हे संगवारी हो, देख सकत हा एती। ओती पूरा खाली खाली हो गे हे पार्किंग ह कदे। अब गाड़ी नहीं हे, पाँच सात गाड़ी हे ना, हमन के लिंकर गाड़ी हे, पहले एक राउंड लिस त खतम हे, कैसे ना? त संगवारी हो, आप मन ला बताएन ओती खाना वाना बनत हे कदे वो। एती देख सकत हा हमन के थोड़ा थोड़ा टाइम पास वाला नाश्ता, काबर खाली नहीं होथे त कम से कम मुँह तो थोड़ा चलत रथे त बोर नहीं लगे। ओकर लिए बताएन आप मन ला कि घर वाला ब्लॉग में, घर में रहे त मिक्सचर ले रहेन, चना ले रहेन। एदे देख सकत हा एदे। कैसे नरेश? नरेश एदे पानी वानी पियत हे। त हम तब एती शुरू करत हन कदे वा। ठीक हे संगवारी, प्रोग्राम त अभी नहीं बताए संगवारी हो, जैसे प्रोग्राम जही अंदर जाबो आगे बतात हन आप मन ला। संगवारी हो, एती देख सकत हा, बने हमन के आलू गोभी, कोंदाराम बनाए हे सब्जी ल, तैं बनाए हस का बजरंग बली? यही बनाए हे। वही बनाए? कोंदाराम। ए टूरा के बनाए नहीं मिठाए, मैं जानत हूँ। देखेच म पता चल जात हे। अरे भुखर्रा देख सकत हा, शुरू कर डारे हे। हाड़ का भुखर्रा हे संगवारी हो। अब एती हे त देख सकत हा, एती ओ दे गुड़ाखू घसा, गुड़ाखू मारहा तेकल खाहा कहत हे। एकर भात निकल गे हे संगवारी हो, देख लो, ताल गुड़ाखू मारत हे, तेकल ला मैं भात खाहा कहत। ए का नियम लेवा तो, चल बेशक खाव आके गुड़ाखू उड़ाखू घसत रहती। हमन त गुड़ाखू सुड़ाखू नहीं पसंद करन, हमला कहिए त। ते शुरू करा संगवारी हो। नून कम हे ना? नहीं ना? सही में रांधे साग? नहीं मिठास, लेकिन मिठास नहीं साग। तीन डाल डालो के जब 3 चम्मच। अगर तरई ल तैं कम नहीं करे, मतलब कम कर दे तरई ल। चलो ठीक, तो संगवारी हो, तो खाना वाना खाबो। अभी तक तो नंबर नहीं आए। अउ एक झन हवय हमर सलोनी कला वाला दिनेश चंद्र सेठ, वो फोन करिस हे, प्रोग्राम उहेच ल भर ला, 1300 के रायगढ़ म आथे, मस्त कहत रहिस हे। तो वही माल ल भरबो खाली वाली करके ना गा। तब बता संगवारी हो, प्रोग्राम वाला, यदि गुड़ाखू घसा, गुड़ाखू घसा त आगे बतात हन संगवारी। त संगवारी हो, दिन भर इंतजार करई म इंतजार, इंतजार होगे कदे वा। कार की राष्ट्रपति आहे न यहाँ जमशेदपुर म, ओकरे नाम से पूरा नो एंट्री लगा दे हे। अब 11 बजे रात के खुलही, त पाँच से सात गाड़ी हे ना हमन के लिंकर के, जबो खाली करे। त प्रोग्राम बात करे हन अपन ये सरायकेला तरफ से, ट्रांसपोर्टर लोड हो जाही, 1200-1300 के रेट लगही रायगढ़ के कहत हे। तब वही ला भर लेबो, जोड़ा बड़बीर जाबो त जाए में एक दिन खराब होही, फिर लोड करबो कैसे यार? वो दिन हमन के लिए बचत हो जाही, जल्दी घर पहुँच जाबो तिहार बार बर। तब एती देख सकत हे हमन का खवही मोला तेला आज। ए दे, लौकी, एती लहसुन प्याज छिलत कोंदाराम। कैसे कोंदाराम? हाँ भैया। अउ काय सब्जी बनही, लौकीच? लौकी दाल। लौकी अउ दाल। संग में भुंजिया रही ना भैया। का भुंजिया? आलू भुंजिया। आलू भुंजिया ना। त संगवारी हो, लौकी दार अउ आलू भुंजिया खवाही एमन, काबर कि हेमलाल है नहीं मोर करा। हेमलाल रहतिस त एमन ला हमन खवातेन, अब हेमलाल नहीं है त एमन मोला खवाही। बस असने का देव संगी साथी चलत रहिहा त एक दूसरे के हेल्प होत रथे, दुख सुख म काम आत रहिहा त अच्छा लागथे। गाड़ी लाइन संग साथी रथे त अब एके झन रथे दुख पाथे न मैं। तेकर से अच्छा रथे संगी साथी रथन त एके जगह के माल भरा जाथे त अच्छा रथे। त संगवारी हो, खाना पीना बन गे ती हमन के, देख सकत हा। नरेश भाई खाना निकालत हे कहत रहा, गुड़ाखू घसा हा। गुड़ाखू घसा कहत हा। ये दे भात बन घसा नहीं कहूँ, गुड़ाखू रे वसने कथा यार। ए बड़े भाई के छोटे भाई के लिए मैं। लाइक सब्सक्राइब करिहा भैया ला, शेयर करिहा, आगे जरूर बढ़ाहा भैया ला। एती देख सकत ह संगवारी हो, बनाए हे दाल अउ लौकी, वो भी सूखा मिर्चा देख सकत ह, एक नंबर, अउ जीरा के तड़का लगा के। ए हमर बजरंग बली भैया ह, रेड़ा वाला मेला होथे तो घर में रहना रहिस, लेकिन भैया का करबे, किस्मत ऐसे है। नहीं का? गाड़ी लाइन के कहानी है यहाँ तो। ताले नहीं, ये नवा अउ भौजी वा राखे होबे, ते मन ला घुमाते मेला में ना गए। नहीं आ रही नरेश? हाँ भैया। तो संगवारी हो, एती खाना है तो चारों झक निकाल के हमन के, अब एदे सब्जी निकालत है। तो आज ये भैया बनाए हैं दाल ला, कदे वो टेस्ट करके बता दे मैं कैसे कै नंबर मिलत है भैया ला तेला ना गा। तो संगवारी हो, बताए ना आप मन ला, बने हमन के दाल लौकी, एती शुरू करत हम। हेलो, हे ला ना काय कथे ओला संगवारी हो, आलू के भुंजिया ला नहीं बनाइस हे मन, थोड़ा गड़बड़वा दिस, बाकी जो भी रहे, अब कैसे करिहा, स्थिति के अनुसार से। हाँ, नून काप डरवा है, तो अक्कुर हो गए। एती देख सकत हो, जल्दीबाजी वाला है, तो सांस सांस पेलत हो। एती कोंदाराम भात नहीं खाओ कहिस हे, लेकिन तल हमन दया मया म खवा देथन। नहीं गई? आओगा। अब नरेश भाई के तेती निकले है, देख सकत हो। ये है ऊपर म ले है भात ला। ये दे। अब मैं तो शुरू कर डारे संगवारी हो। अब राष्ट्रपति आए करके बताए रहे ना आप मन ला यहाँ। तब 11 बजे के बाद नो एंट्री खुलही, त हमन ला लिही कैसे गा? अउ पाट वाला हमर सरपंच के साला आत हे, जय किशन ह। वो कॉमेडियन निकल के ब्लॉक हो, मजा आ जाही। अगर रात में आ जाही, त एके संग खाली होही, त एके संग लोडिंग में जाबो, नहीं गई, तब मजा आ जाही, ओकर संग रहबो त। तो संगवारी हो, अब एती खाना पीना चलत रही, हमन खाली वाली रात में होही, तब सुबह के ब्लॉग में जो भी कहाँ जात हन, एक्शन चलही कतो, कहाँ लोडिंग वोडिंग, सेठ वेठ ला बात करबो, नहीं गई। लेकिन सेठ बोल दे हे, तुमन के हिसाब से जो भी भर के बन जाए, तेला भर के आ जा, तिहार में आ जाओ, ऐसे करके। सेठ ठीक है गा, हमर मालिक राम सेठ है, गलत नहीं है, नहीं गई, ड्राइवर के पक्ष में गोठियाथे, बढ़िया आदमी है। तो मिलथन संगवारी हो कल एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा संगवारी हो।